सेवालाल बाबा, जगदंबा याडी प्राण प्रतिष्ठान बाबू, आवडा छोटेसे तांडेमा आवडा मोठो आयोजन केले। हे छिचापर जे हुबे वगैरे येनु विनंती करू छू। इकडे बसून जा। ओय, बसले। बसले संत सेवालाल माझे विचारे वाचो। तारच तावरे हेट मत र। सामळ केरी तरी। अरे जे ये परिसरे बाबू, जगद्गुरु रामराव बापूर विचारेन चालगे। ये मनक्या जे बाई मनक्या बेटे जे तुम विनंती करू, मनक्या बेसो तम। बाई मनक्या कधी ताकद फक्त आसाराम बापून मालम छ, दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती। साऊंडवाल्याला विनंती आहे, एकदा सेटिंग झाल्यावर डबल सेटिंग करू नका। एकदा आपण महाराजला विचित्र राव। लाईन मारून बेसतो काय बे? काय उचल खुर्ची ते। कारण बाबू आज आपण रीस आवच, खुर्ची जाती हुई है, तो खुर्ची लायकेर काम करो। बापे भरोसे बाय तो खायची खुर्ची बेसीची लाज वाटे नी। बुडे बुडे मनक्या नायक कारभारी हेते बेटेच। की तांडेरो। संत सेवालाल महाराज की। जे आवाज कोनी दिए रे प्रजाती मरी। बोलो जगदंबा माता की। जगद्गुरु संत रामराव महाराज की। क्रांतिकारी वसंतरावजी नाईक की। बोलो महंत शेखर बाबा की। दारू पिणाऱ्या आपल्या बापांचा। बहुत तीर मारो आपलो बाप। करण बाबू आज तांडे कशा बता रही है। ये काल का हथियार है, चम चम चमक कर आएगा। हॅलो। आज बाबू आपण देखरेखा कारण कमीत कमी 2 मिनिट अंगत तारीख बाबू। सुदाम भाऊ मातेने माहिती ये गाणे बाहेर योग आहे। नाही तो 3-3 मिनिट आपण तांडे लोक यायला बी होईल। कारण आपण काही फालतू बोलायला नाही, आपण कथा कानू। तांडेर व्यथा को काही जाव जको। तांडे नाही नायक कारभारी इमान युट्यूब चॅनल वाल्यांना विनंती करीन, आता डबल उठू नका, नाहीतर बंद करायला लावीन। म्या भले अनेक चॅनल बंद करायला लावले। जे चॅनल जंगी मुकाबला छे, तो पंकज पाल महाराज छे। आपण आवडेनी बनना है तो सेवालाल बाबा का प्रचारक सच्चा बनो। किसी की चमचेगिरी, भड़वेगिरी मत करो बाबू। रामराव बाबू शिकाम जाणो थांबलो। तांडेरो। अरे ठोकरेती मारला तमसस्यालाई। अरे ठोकरेती मारला तमसस्यालाई। बोलो जगदंबा माता की। आवाज होती तो महिला मंडळी आवाज दे। बोलो जगदंबा माता की। आवाज फक्त महिला मंडळी दे, कारण मोदी साहेब आप कायदो काढोच। बाया माणसाले एसटी फुकट। फुकट। बाई मनक्यान एसटी फुकट। रेल्वे 70 वर्षाच्या बुडीले फुकट। फुकट। आप विमानी फुकट सकत, 80 वर्ष डोकरीन विमान फुकट। हे तर मरोज मत, उपरच मरो आप। एक नवीन कायदो आहे बाबू आब। जेर माथे लट्टा छेई, ओला छेनी काही आरसा कंगवा फुकट। जेन दात छेई ओन बोटी फुकट। जे छिचापरून कोई छोरी कोन देले ओन तांदरी फुकट। सब फुकटच छ। करन तारी नायक कारभारीन विनंती बाबू, तांडे जर दशा बदलायर बी आज देखरेचा, अरे कुणशी राज्यम जाव तम, कुणशी राज्यम जाव। महाराज जय सेवालाल, एक पुस्तक लेन जाव तम। या महाराज, या, ओके। जमलं, एकदम सात्विक विचारेन करायचो तो। नो जंगी मुकाबला। जे जंगी मुकाबलाम जाय सडन मरिय। मारो न बंजारा समाजेर काई संबंध कोनी वेतो बाबो, मालम छ। पंकज पाल महाराज गामेम खूब गाजो, मन बोलतोय कोनी आतो तो। जे दन शेखर बापूर कॉन्टॅक्ट येती रामराव बापूर कार्यक्रम वेगो, रामराव बापू शेवटे क्षणेम कला, बाबा, उर्वरित वेळ समाजे सारू दे रे, तार प्रबोधन कार्य गरज छ। तुम्ही काय करू राहिले इथं उभं राहून? भाऊ, एक पुस्तक दे येईल। दे एक पुस्तक। पुस्तक घ्या, बसा दादा। या दादा। या, या, या। आमच्या बोकांडी बसा। या, या, या। आमच्या बोकांडी बसा। शिंगाचा शिंग आवाज। शिंगेराज घडावत। शिंगाचा शिंग आवाज। बाबा बोलले, नो ऑब्जेक्शन। मालम छ बाबो, ये जगे माई पहिले स्पर्धा परीक्षा तयारी करन शिक्षा, दादा बसून जा। ये जगे माई पहिले शिक्षण प्रचार करेवाळे संत सेवालाल बाबा। टाळी वजाव बाबो। आता काई नुसतं कथा थोडे, आता काई नुसतं कथा केन थोडे यायची मग। हावरेन 10 मुंडी येती, कुंभकर्ण छोछो मिना खातो तो, छोछो मिना सोतो तो, हांगेन कतरा मिना जातो तो। हांगेन तो गो वेनी कुंभकर्ण, समजा हांगेन गो, कमी स्पीडेती माल फेको भी। जे वावरेम संडासेन गो तो खतनाकेर कामच छे। ही काळी आई, या मधुकर बाबा। धन धान्य देई। या बाबा। ही काळी आई, धन धान्य देई, अंमली माती। आदरणीय बाबा मधुकर बाबा माझे मार्गदर्शक आहेत। अरे जय हरी, जय हरी बोला। काऊन बीजेपी जमलं नाही काय? बाबू, ए, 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 छोड़ के न जाना, ओ पिया। ओन कीर्तन कोनी आचो आटरो, ओन लाईन मारे हुशारी जोन। आप तमा तांडे माई 5 वर्ष आपण आणू वेईनी। बाबा, इकडे येऊन जा ना। या ना इथं। कारण जय हरी, जय हरी। हरी बोला जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, बोला जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, बोला जय हरी, जय हरी, जय हरी। तुम्हाला भाषेतली ग्रामगीता आहे, त्या दिवशी हुकले तुम्ही। जय हरी, जय हरी, बोला जय हरी, जय हरी। आलं ना? आलं ना? खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया। वदन देन चावतो तो। पण मग वदन गडबड। कारण व्हीआयपी लोक वेते ना, आपण दोई कोरडवाहू वेते होतो। पूरो मारवाडी समाज होतो बाबो, 5000 लोक येते, पुलदेन परमेदन महाराज हजर वेते। गोरमाटी चालती गोरमाटी बापू, शेखर बापू पुलदे माई चालती गोरमाटी, पिसा वंदूर, ओके हम। म्हणून बनना है तो सच्चा आशिक बनो, सेवालाल बाबा का प्रचारक बनो, पण किसी की भडवेगिरी, चमचेगिरी मत करो बाबू। ई गोरमाटी जे लोई छनी बाबू, डीएनए, ए, बापेर भरोसे स्पर्धा परीक्षा अभ्यास करवा, तयारी करवा, बापेर भरोसे पबजी रमेवा भिकाचो डावल्या, सांभळ, सांभळ। बेसत बापू, नायक बापू, पुजारी बापू बेसत। तमा ते तीन चार महाराज छात, एक सगुणा याडीच बाबू बंजारा भजन वा, टाळी वजा, जंगी मुकाबला छेई। म्हणजे जंगी मुकाबला हुई सडन मरिय। मधुकर बाबा बाबू काशीर महाराज काही झक मारीन येऊन हुंडा घातला अभ्यास होऊन। आणि आपण दुरे देशे कोणी व महाराज करावं। म्हणून बाबू जगे माईरो पहिलो स्पर्धा परीक्षेर अभ्यासेर चिंतन करेवाळो संत सेवालाल महाराज होतो। शिकच शिकावत, शिकेर राज घडावत, शिकच शिकावत, शिकेर राज घडावत, शिकच शिकावत, शिकेर राज घडावत। विना मती गेली, मती विना नीती गेली। वित विना मती गेली, मती विना नीती गेली। वित विना मती गेली, मती विना नीती गेली। आई उदोग। उदोग, उदोग अंबाबाई, आईचा उदोग वाया। शेखर बापू फक्त दर्शने सारू आता आये ते। अन आराम किदे, मने माई सपनो आयो की आता बापू जल्दी मंदिर उभो रेवाळो छ। अन आता सुंदर मंदिर बाबो, टाळी बजाव। जे जे लोक ए बांधकामे सारू पर पिसा दिने, वर्गणी दिने, वंदुरो जीवनेरो सक्सेस वेगे। अन जे एमाईती पिसा दाबे वी सत्यानाश वेगो। या बाबा, या एक पुस्तक ले जाओ बाबा, एक पुस्तक, ये पटकन, या 1 मिनिट। एक जुनं महिंद्राचं मॉडेल साहेब। ठीक आहे, एक एक केजी सांभाळवाळो सगळे। या, या, या। आमच्या बोकंडी बस। बाबा, ओके। बोलो सेवालाल महाराज की। 1 मिनिट, काही नाम के? उत्तम तुळशीराम चव्हाण। उत्तम, ओके, नावही उत्तम छ बाबू। दारू छे इकन दारू bank balance okay बाबू। बाबा, 1 मिनिट। ओय। नसन पटत तर सांग। 400 किलोमीटर आलो, झकमारी करायला आलो का इथं? आपल्याला नाही जमत। माथे पर लटा केर? तमार। केर? तमार। केर? बोलो नी हो मैं, मार क। कपडा केर? तमारच। मेंदू केरो? देवेरो कोनी, तमारच। तमार मेंदू देव कसे नाही मध्ये माहिती तमार दुई? बाबू, बघा, माथे माई मेंदू केर? तमार। बरोबर? मूर्ती कुण बसारेन बनावचा आपण? कुण, केन बनावचा? काशीर महाराजेन। काशीर महाराज काही काम छ आता? सेवालाल बाबार मूर्ती। अन काशीर महाराज कशेन? मधुकर बाबा, ओके, टाळी बजाव बाबू। बाबा बरोबर? ओके, तमार काम फोटो एकदम साधा। एक पुस्तक दिनो काही तमने, मग एक पुस्तक ले जाओ। हा। माईक रिटर्न, हारी वापस दो, हार। हार गळे माई हार वापस दो। पुस्तक पोते सारू लेजो, तू मत वाचेस ना तर मेंदूत नस तडक जाय तारवा। एकच छनी इथं बीजेपी, शिवसेना, शिंदे गट, ठाकरे गट निकाल पुरावा लागच म्हणून। आपण काही कळू लागच करन ताने। अरे वावरेम, कारण संत सेवालाल महाराज के चलो बाबा विज्ञानवादी दृष्टिकोन। 15 वर्षे माई पहिल्यांदा नियम तोडरो छु म, 1 तास आबो बोलेवाळो छु, 1 तास बाटी खान नंतर बोलू। चालत नाही बापू? हा, चालत केवढं लागत म्हणून नाही? विषय छे वाव। पण हे छिचापत एक बे नानक्या नानक्या। एकदम ओके बेटेचं का? ऐ, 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 ऐ। शाल दे रे एक। वापस आजो। त्यांनी सरकार अवसान शिवलो। कारण बालबच्चा पैदा करो, ऊपर पहिले संस्कार लागतो। फोटो येतो तार चप्पल मार फुटो। चाले तर 4 वाजे तोणी। लोक केरी वे मस्त लागल्या महाराजी। केरी बापेन चमकूच नी। मग काही बैल भाती थोडाही चुकरन ताणी। जिंदगी माई कनाई बाबो। आबे तोणी केरी 1 रुपया लिदो कोनी। पण पहिल्यांदा नियम मोडरो छु म। 15 वर्षे माई फक्त शेखर बापूरन हमार कॉन्टॅक्ट। कारण संत सेवालाल महाराजेरो रामराव बापूरो जे सेवा किदो वे आदरणीय बाबो महंत शेखर बाबा, टाळी वजाव। बाकी तो हम खूब देखे, रामराव बापू हात पर दाबे, मातो दाबे, पिसा, अबे खिसे माई कतरा दाबे, जो को तो को समाज है ना। बापू जाय नंतर एक महिना आम दोई वेन फरेन गेते, जत जत बापू जामेलोच होत होत। पुरा आयुष्यभर जिंदगी समाजे सारू अर्पण छू बाबू। तन दिया, मन दिया, और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया, तन दिया, मन दिया, और जो बच गया धन दिया। अरे अब तो रहा प्रेम ही पास में। कारण बाबू आज अनेक खेडामाई लोक आलेले तर संत सेवालाल बाबा मूर्ती प्राण प्रतिष्ठा तथा बाबू माँ जगदम्बा माता। अरे चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे जोर से बोलो। जय माता दी। प्यारे बोलो। जय माता दी। अरे सब मिलके बोलो। जय माता दी। चलो। बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो। ई वाघ, परबाती पिलदो की वाघ, प्यांडे मुतो की कुत्ता, मार खाल्लो की चित्ता। एकटाच घे बाबू। काय आडनाव तुमचं? एक तुम्ही पुस्तक घेऊन जा। राठोड, जय सेवालाल। नाही, हे आवडा, नाही तर कीर्तन बंद कर। नाही, नाही, मुसला भाऊ, तुम्ही इकडे होऊन जा ना। हे मा गिराईक आहे, तुम्ही इकडे होऊन जा। हे दररोजचे आहे। हा, काही केणो? बळीराम राठोड, समाजेबद्दल फास्ट बोलणं। तोन पिणो दररोज चालू रखावणो। जमलं? शांत। नाही, नाही, नाही। उद्या सवारे पंगत ओके करू लागत नी। ये, हो, या, या। ये शांत महाराज, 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 पंगत ओके करू लागत आपल्याला। ओके, उ तो मरतच। वो बदल विषय छे। तू नुसता हात झळकाव महाराज की येरो डायरेक्ट फोटो भारत सवार। पण मरे, अरे जे संत रामराव बापून वचन दिने, वंदूर जिंदगी सोनो वेगो बाबो, टाळी बजाव। अरे बापूरी पुण्याईती सदरगो मारो घर, बापूरे पुण्याईती सदरगो मारो घर, गरीबेर शिक्षा पर वेरे कलेक्टर, गरीबेर शिक्षा पर वेरे कलेक्टर, परते जगले माई, अवघे गामे माई, बापूरे पुण्याईती वेगी लवलाई, बापूरे पुण्याईती वेगी लवलाई। परते ते जगले माई, अवघे तांडे माई, परते ते जगले माई, अवघे तांडे माई। बापूरे पुण्याईती वेगी लवलाई, बापूरे पुण्याईती वेगी लवलाई। बापूरी पुण्याईती सदरगो मारो घर, नाईकेरी पुण्याईती। गरीबेर शिक्षा। बोलो संत सेवालाल महाराज की, जगद्गुरु रामराव महाराज की। पहिलो दलिंदर महाराज बाबो तमा तांडे मायवाळो। दररोज 5-5 हजार लोक, ए छिचापरजी हुबे छो म्हणून विनंती करून बेस जाव मग। काही मूळव्याधे त्रास हुये तो हुबे रो। कारण बाबू, आज संत सेवालाल महाराज ये याडी जगदंबा मातार मूर्ति प्राण प्रतिष्ठाने माई बाबू, तमारे छोटेसे तांडे माई पूर्ण यात्रा भरागी बाबू। कारण संत सेवालाल महाराज वागेरी चाल तार मिंडा मत बळ। नायक कारभारी विनंती छ भाऊ, तांडे माई तरुण छिचापर विनंती छ, वागेरी चाल तार मिंडा मत बळ। वागेरी चाल तार मिंडा मत बळ, चाल संत सेवालाल महाराज वसंतराव नाईकेरी शीख, केरी बूट पॉलिश मत कर, सुते लोईन जरा जागे धरे, धोळे झेंडान डाग मत लागे देस रे बाबू। ई संत सेवालाल माझे दीक्षा। नाहीतर काही काही महाराजेर पंगत प्रेम सेवा चलो काही। ओके, या एक गडबड यंत्रणा। ईज बाबू प्रेम सेवा, टाळी वजाव, या 1 मिनिट। तू वेगळे पक्षेम छी काय हमापेक्षा? ऊपर। अबे हे तर शेखर बाबाची कृपा आहे, रामराव बापूची कृपा आहे। सबके लिए खुला है, खुला है। हर मंदिर ये हमारा, मतभेद को भुला है, मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है, मंदिर ये हमारा। जगद्गुरु संत सेवालाल बाबा, रामराव बापू, वसंतराव नाईक साहेब जर नाय वार, तो आपण कोई पूछेवाळो कोनी बाबू। जे जे लोकून नाईक बापू, जे जे लोकून बाबू रामराव बापू एवढी वाट लगाय, वो लोक आज रामराव बापू के माई चाले। अत्राच कोनी, जे लोक मंत्री लोकून बापू आशीर्वाद दिनो, आबे तोणी ओंदूर काका चालले काय, दिल तो पागल है। काका दीवाना है। काकान खाल्ला खर्रा। कोण चाव थुकेन जागा। कारण पहिले ट्रॅक्टर टाली जमा केली। वो देख नी छिचापर, ओके, मस्त। या मॉनिटरचा थोडा आवाज वाढवा, त्या स्पीकरले मागं करा, ते शिट्टी मारून राहिले। नाही तो काही काही छिचापरेन का जाम। अरे चालनी रे, सेवालाल महाराजेर मूर्ती प्राण प्रतिष्ठान छ। कार्यक्रम, काई काई तांडेम कदा चालू नी ना मंदिरे पर्या। काम धंदा काई छी। एखादी नवीन जर पामणी आवगी, तो पांटल्या उभे रेवाची ज्या पर वात करो छो, काई माल छ बे। एखादी दुसरी छोरी जर आई, काई डबलेती माल छ बे। अन समजा आपण भेन आई, अन कोई जर के काई टिबलेती माल आयो बे, तो आपण कतरी अंगार वी। पण आपण जर लोकूर भेनेन के, आपणे भेनेन जर कोई गाळी दिले तो आपण रीस आवच। आपण जर लोकूर भेनेन के तो वरो काई विय। अरे तुझा जीव प्रिय तुझ जैसा, तसा इतरास नाही का। तुझा जीव प्रिय तुझ जैसा। प्रेम महाराज बाबू, आता अनेक अनेक मंडळी, दिगंबर बापू, सुरेश महाराज बाबू, असे अनेक धन्यवाद मंडळी बाबू। तुझा जीव प्रिय तुझ जैसा, तसा इतरास नाही का। तुझा जीव प्रिय तुझ जैसा, तसा इतरास नाही का। कारण जर तांडो ओके लागतो विय, जर तांडो इमानदारीती लागतो विय, तो बालबच्चा पर संस्कार लागतो। नाहीतर काई खरो छे याव। तांडे तार छिच्या पर दारू पीपीन ताणी खलास वेगे। पण तमार ये तांडे माई कोईच पिये नी। आहा। पेदापूर वासी मेरे यारा, भूल न जाना, सत्संग में रहना, कभी देसी को ना पीना, छोड़। आता दारू कोईच पिये नी, दारू कोई पिवच काई रे? दारू बंद। दारू बंद। आणि पिणो चालू। चालू। करन ताणी बाबू, दारूती दूर रो करन रामराव बापू को, नाही तर काई काई देखाच आम तांडेव माई फुल पिन रच बाबू। आणि काम धंदा काई छे। अरे बाई मनक्यार मजुरी सुद्धा काई काई लोक दारू पिवच। लाज वाटेन आज बाबू आपण ये वातेती। कारण आज संत सेवालाल महाराज, जगद्गुरु रामराव बापू, वसंतराव नाईक साहेब जर ना आयवार, तो हमार हाल काई वेवार। हबाल म दिती नायकेर बाबू मनोगत सांभळो। अरे, अरे, अरे। खतरनाक बाबू। करन तरुण छे आपण विनंती करू छू बाबा। एपर ओपर लाईन मारत फरेपेक्षा, अरे डोकं चालवा रे, चांगले पुस्तक वाचा रे, अरे डोकं चालवा रे, चांगले पुस्तक वाचा रे। बरोबर। डोकं चालवा रे, चांगले पुस्तक वाचा रे, अरे डोकं चालवा रे, चांगले पुस्तक वाचा रे। वसंतराव नाईक आले या, हरित क्रांती आणली या। वसंतराव नाईक आले या, हरित क्रांती आणली या। सेवालाल बाबा। सेवाभाया आले या, आम्हा क्रांती दिली या। रामराव बापू आले या, आम्हा दीक्षा दिली या। रामराव बापू आले या, आम्हा दीक्षा दिली या। आम्ही गोंधळी गोंधळी, जगदंबा याडी रे गोंधळी। जगदंबा याडी रे गोंधळी, सवाभावासी जागवा, सर्व भेदभाव मिटवा, सवाभावासी जागवा। गावागावासी जागवा। सर्व भेदभाव मिटवा। तांडे माई नायक कारभारी। बस, जास्त वेळ कोनी लेतो तमारो। संत सेवालाल महाराज केंच लोक प्रेम सेवा। जर गोर गरिबेन दांडन खाये, वरी कतरी पिढी नरकेम जाय? देखो। मधुकर बाबा, सात पिढी नरकेम जाय। गोर गरिबेन जे दांडन खाय, वरी सात पिढी नरकेम जाय। अन जे भावकीर हिस्सा दाबिये, वरो काई विय? नानक्या बाई हिस्सा खायवाळे काई विय? करन भावो, वरो जिंदगीरो सत्यानाश वे जाय। बंजारा समाज इतिहासे माई बाबो आज भी आबे तोणी ईमानदारीती काम किदे, केरीकर साल भरे, पण ईमानदारीती किदे। आबे लार जागा छे थोडा आंगांग सरको, लार जागा छे थोडा आंगांग सरको, सरको आंगांग। सरको, मार छाती पेशीच काई आंगांग थांबणी दर्शे। मंडळीवा शांत छ करन ठीक छ, न तो पुरे तात छाती बसांता इलाज पाणा केल गाडी। जास्त होबास की मत कर। मालम छ? आचे आचे धरावच आपण येते, तू किस गली का खसखस आहे बे? एक गिलास पीचिन केरी बापेन सोई देस नी, ओरी याडी ले जाओ, ओरी याडी ले जाओ, तारी याडी कोई ले जाए एकांदी वणा। प्रभू बाबू शांत। अरे आज तांडेमाई नायक कारभारी इमानदारीती जर नायकी करती तर आज भी वो तांडेमाई प्रगती छ। अन जे गोरगरीबेन तांडन खाय, पर्दे के पीछे क्या है? पर्दे के पीछे, पर्दे के पीछे क्या है? पर्दे के पीछे। अरे आज आपण देखरेचा, आज भी काई काई याडी, आज भी काई काई याडी पतीर देखत बाजे बेसेनी। का बेसेनी? मेरा पति मेरा देवता है, भला है, बुरा है, कैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। खाता भी है, पीता भी है, साथ पड़ी तो मारता भी है, मार खाता भी है। मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। ई बंजारा संस्कृती बाबो आबे तोणी। अन आजकाल बोडी घरे माई जर संस्कार छेनी, पण ती ससुरो जरी आरो भी येवरती हारगार दात काढती जा थुप्पा। ये पर जसे तंबाखूचो चुनो दिची क, असो थोबाडीला मानू एक। तू बाई मनक्याम काई करोची? ओय, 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 ओय। बाई मनक्याम पंक्तेम काई काम छ? काबे दादाने आदत कोनी की काई याची? अतरा दूरून आलो, अतरा दूर येते आपाजी, ओके, जय सेवालाल, जमलं बा। गुरुदेव सेवा मंडळ काम करो छो तर मारा लक्ष मागो तुम्हारो। पंकज पाल महाराज असे कॅप्सूलचं मालमचं परमेदन कत येतो मग जवळपास 5000 बाबो मराठा बांधव वेत्ते। वो स्टेजे फाम दोईच गोरमाटी वेत्ते। हमेन पहिले वावडीन हात कोनी लगा देते कोनी। आपणेन पंक्तेम कोनी बलाते ते। अब ऊपरती पाणी लागले बामण लोक हमेन हात धोरे साठी ना शिकू। तमारी माई वो धमकच बाबो। जगद्गुरु रामराव बापू एक असो एक आपणे माई संत वेन चलो गो, जे पर बाबू पहिल्यांदा तिरंगा ढाके, टाळी वजाव। काही काही लोक ये रेगे बाजू की आणि ये जंगी मुकाबला अतरा धंदो वटाली दे। अरे, अरे, अरे। बोलू वाटेनी येंदु पर्या। अरे अतरा धंदो वटाली दे। ई प्रचार माध्यम छ बाबो, के वो जंगी मुकाबला वाईट छे, आचेच छ। मधुकर बाबा चांगले आहेत ते। मग बदमाश कोण आहे? त्याले तांड्यात बलावाळो जे काही रंडवा छ नी, वो पहिले नंबरे बदमाश छ। याला धोक लागत एक वेळा। महाराज की। जमलं का? उभे राहा 1 मिनिट। हे असे तर तरुण पाहिजे बाबू। अरे नाही, कधी राहायचो तुम बाहेर गाणे सुनी? सगुणाबाई जिलकरी, ओके। हा, परमेदन पिंजरे तो बाहेर गामे। जेरो व्हायरल हेगो तो व्हिडिओ। म्हणून खबरदार, एके तांडे माई 1 वर्ष गो तो 5 वर्ष जाऊनी। मग काही बैल भारती महाराज थोड, या साहेब, या।